जय श्री कृष्ण जय महाप्रभु श्री जगन्नाथ स्वामी भक्तगण सांग मैंने प्रभुजी माताजी कौन ईरान ने युद्ध चली पेट्रोल आसवाटा बंद हो पारे किंतु लगुनि सेमती ऑफिशियली किसी गवर्नमेंट सेमती किसी करनी किंतु जेहेतु आज मु शॉर्ट्स रे वीडियो छाड़ी तेणुक मुझे भी जाकि पाखे पेट्रोल पंप यहाँ आमर दी पादरे सामने अच्छी पेट्रोल पंप आम घरटा पूरा छक उपर तेणुक मुझे पेट्रोल फुल पूरे देती जहाँ दरकार हे जहाँ दरकार हे मुझे पेट्रोल देदेवी छाड़ू ए कथा मुझेदेली आपन को एबे कथा उपरक आसवा विषय वस्तु उपरक आसवा मु आज बापा तांकर फोन ने वीडियो देखुं रूम को मु पशिली हठात से वीडियो जो देखुले से जड़े भद्र महिला कहते जे भगवान प्राप्ति माता पिता ठारू आरंभ हुए आउ जे माता पिता को माने ना सी भगवान को पाई पार ना मु बापा को कहली बापा एपटू सेपटू वीडियो कहीं देखुच तुम जो नारी जो भद्र महिला आप वीडियो देखिले सी कौन गुरु शास्त्र जानते धर्मगुरु ताने कहवा कथा जे से नारी जगन्नाथ को गोईठा मारुले जगन्नाथ को गोईठा मारुले कहीं से जगन्नाथ कथा को बुझी पारना से माता पिता को प्राधान्य देदेले आ गीतारे महाप्रभु श्री जगन्नाथ भगवान श्रीकृष्ण कहते तू जार भक्ति करू मला पर ता पाखु जीवु माता पिता कौन शुद्ध आज्ञा से जहाँ कहले मानिया दरकार किंतु भक्ति ना आज्ञा भूल आपन कहते मत आपन कहते आज्ञा तू गोटे छोट पिला भाई देखा तू आमको कहवाई किए आपड़ मत कहीपारती आज्ञा मु ए जन्म छोट पिला हो पारे गोटे उदाहरण दूसरी आज्ञा देखु आपणकर जदि किए पुओ थी कि झील थी सी जदि डॉक्टर हो जिते आपंकर देह खराब होची किसी कहूना आप कहते बापा रे कि माँ रे देखे मोर देह केमी अच्छी कौन अच्छी चेक कर मेडिसिन कौन दे से आप शोधुना किसी कहूना कहीं ना आपण डाक्तरी विषय डाक्तरी पाठ विषय किसी जानी ना आपण देह खराब है क्षणी आपण ताकू कहे निश्चित भाव में किंतु सी आपन छोट होता ही पारे आपणकर बाल पाचि जाते पारे किंतु एथिरे आपणकर ज्ञान ना से भाई आज्ञा पूर्व जन्मर भक्ति हिसाब से एवं अल्प बयस भी मत गुरु प्राप्त होती आउ मु जड़े साधु कहवाई खराब लगुच ये कौन हिपहप क्या पिंधि कौन साधु से ही तो गीतार ज्ञान आज्ञा मुंबई जाइकी से फिल्म रे काम करी विथ गीत गायकी सबू कम करुच्ची कहीं जेहेतु गुरुर आज्ञा गुरुंर आज्ञा देश जे भौतिक काम करके भक्ति को आगू बढ़ा प्रचार कर तेणुक मुझे सब करुच्ची आज्ञा आ मुझे सब चिता तिलक लगे बुल आप कहते जे चिता तिलक लगे बुलवा दरकार से कौन भक्त हो आज्ञा नाई से चिता तिलक लगे चैतन्य रखिकी लोक अन्य को लुटि लियंती जिन चिता काटी दियंती कहुए ये तो बाहरी आमे कौन शरीर आज्ञा आमे तो आत्मा बाहरी वेशभूषार किसी ना अर्जुन भी कौन चिता तिलक लगे हरे राम हरे कृष्ण कहला ना से युद्ध करुला भगवान को मन पकाउला भगवान कहले माम अनुस्मरण युद्ध च मत हृदय रख युद्ध कर चल भगवान को तेणुक महाप्रभु श्री जगन्नाथ भगवान श्रीकृष्ण को हृदय रखु निजर भक्ति कर चलतु यथोचित कर्म कर चलतु यही ही कहवा दरकार तो कथा कहवा को बढ़ाऊँ लोक कहते ना जे भक्ति कले माता पिता भक्ति कौन निहात दरकार नहीं आज्ञा आपण मो सहित जोड़ी रुहतु आपणकर जीवन में जी असुविधा अच्छी जी जहाँ अच्छी सब मु समाधान करदे पारि गुरु कृपा जो हरिया गुरु को कृपा जो जगन्नाथ कृपा जो एति मोर साध्य अच्छी एति मु साधी किसी भी प्रश्न थाए आप मत पचारि पारे देखु आपण कथा सब खराब लगुव जे एमती आड़ू सब कौन कौन जेते बड़े असुर माने राक्षस आउ देवता समुद्र मंथन पर गले कौथि आज्ञा कौ कारण पर समुद्र मंथन को जाइए आपण कहतु आज्ञा अमृत पाइबापी निश्चित भाव में किंतु जेते बड़े समुद्र मंथन हैला केते कष्ट होइछि आज्ञा समुद्र मंथन से नाग को आणतु ताको बांधतु पुणी महाप्रभु निजे आसवे कच्छप अवतार होकि मंदराचल पर्वत नाग वासुकी नाग आहा हा एपटे मुहर विष बाहर ये सब हूँ तो प्रथमे कौन बाहर आज्ञा काढ़िया जाइए अमृत प्रथमे बाहर हलाहल विष गरल ताने कौन प्रथमे आज्ञा अमृत सहज बाहरी जाइए
से विषକୁ ପିଇଥିଲେ ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଶିବ ଲୋକନାଥ କହିପାରନ୍ତି। ଆମେ ତ ଲୋକନାଥ ହିଁ କହିବା ନା ମହାପ୍ରଭୁ। ଆମ ପାଇଁ ତ ଜଗନ୍ନାଥ ହିଁ ମହାପ୍ରଭୁ, ଲୋକନାଥ ହିଁ ମହାପ୍ରଭୁ, ସାକ୍ଷାତ ଶିବ ଯିଏ। ଆଉ ମହାପ୍ରଭୁ ତ ସାକ୍ଷାତ ହରି, ନିଜେ ହରି। ତ ସେତେବେଳକୁ ଗରଳ ବାହାରିଥିଲା। ସେଇଭଳିଆ ଆଜ୍ଞା ମୋ ସହିତ ଯୋଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ କଥା ଖରାପ ଲାଗୁଥିବ, କାହିଁକିନା ଆପଣ ଯେତିକି ଜ୍ଞାନ ଜାଣିଥିଲେ ସବୁ ଭୁଲ ଭାଲ ଜାଣିଥିଲେ ଆଜ୍ଞା। ଗୀତାର ଜ୍ଞାନକୁ ଠିକ୍ ସେ ବୁଝି ନାହାନ୍ତି ଆପଣ। ତେଣୁକରି ଷ୍ଟାର୍ଟିଂରେ ଆପଣଙ୍କୁ ବିଷ ଲାଗିପାରେ, କିନ୍ତୁ ଟିକେ ରହିଯିବେ ମୋ ସହିତ, ତାପରେ ଅମୃତ ବାହାରିବ ଆଜ୍ଞା। ତାପରେ ଆପଣ କହିବେ ଧନ୍ୟବାଦ ରେ ଛୁଆ, ଛୁଆ ତତେ ଧନ୍ୟବାଦ, ତୁ ଆମ ଜୀବନ ବଞ୍ଚେଇଦେଲୁ, ଆମେ ତ ଭୁଲ ଶୁଣିଥିଲୁ। ଆପଣ କହିବେ ତୁ କହୁଛୁ ଯେ ମାତା ପିତାଙ୍କର ଭକ୍ତି କରିବା କଥା ନୁହେଁ। ମହାପ୍ରଭୁ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଦେଖିଆ। ମହାପ୍ରଭୁ ଗୀତାରେ କହୁଛନ୍ତି ଯଦି ଦେବୀ ଦେବତାଙ୍କର ପୂଜା କରିବୁ ମଲା ପରେ ଦେବୀ ଦେବତାଙ୍କ ଲୋକଙ୍କୁ ଯିବୁ। ଯଦି ମାତା ପିତାଙ୍କ ପୂଜା କରୁଥିବୁ ମଲା ପରେ ମାତା ପିତା ଯେଉଁ ଯୋନିରେ ଯିବେ, ସିଏ ଯଦି କୁକୁର ହେଇକି ଜନ୍ମ ହେବେ ତାହେଲେ ତୁ ବି କୁକୁର ହେଇକି ଜନ୍ମ ହେବୁ। ସିଏ ଯଦି ଗଧ ହେଇକି ଜନ୍ମ ହେବେ ତୁ ଗଧ ହେଇକି ଜନ୍ମ ହେବୁ। ସିଏ ଯଦି ମଣିଷ ହେଇକି ଜନ୍ମ ହେବେ ତୁ ପୁନଶ୍ଚ ମଣିଷ ହେଇକି ଜନ୍ମ ହେବୁ। ଯଦି ତୁ ଭୂତ ପ୍ରେତଙ୍କର ପୂଜା କରିବୁ ତାହେଲେ ମଲା ପରେ ଭୂତ ପ୍ରେତଙ୍କ ଯୋନିକୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବୁ, ସେଇଆ ହେଇକି ଜନ୍ମ ହେବୁ। ଆଉ ତୁ ଯଦି ମୋତେ ପୂଜା କରିବୁ ତାହେଲେ ମଲା ପରେ ମୋ ପାଖକୁ ଆସିବୁ, ଗ୍ୟାରେଣ୍ଟେଡ଼। ଆଉ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଯତ୍ ଗତ୍ୱା ନ ନିବର୍ତ୍ତନ୍ତେ ତଦ୍ଧାମମ୍ ପରମମ୍ ମମ, ମାନେ ମୋ ପାଖକୁ ଥରେ ଆସିଲା ପରେ ଆଉ ଫେରିବୁନି। ମୋ ଜାଗାରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ନାହିଁ, ଆଉ ସବୁ ଜାଗାରେ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଅଛି, ସବୁ ଜାଗାରେ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଜରା ବ୍ୟାଧି ଲାଗିକି ରହିଛି। ମହାପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି, ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ କହୁଛନ୍ତି ଯେ ସେଇ 700 ଶ୍ଲୋକ ଆଜ୍ଞା, 700 ଶ୍ଲୋକର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନଥିଲା ଅର୍ଜୁନକୁ କହିବାର, କିନ୍ତୁ ସେ ଗୋଟିଏ ଶ୍ଲୋକ କହିବା ପାଇଁ 18 ଅଧ୍ୟାୟର 66 ନମ୍ବର ଶ୍ଲୋକ, ସର୍ବଧର୍ମାନ ପରିତ୍ୟଜ୍ୟ ମାମେକଂ ଶରଣଂ ବ୍ରଜ ଅହଂ ତ୍ୱଂ ସର୍ବ ପାପେଭ୍ୟୋ ମୋକ୍ଷୟିଷ୍ୟାମି ମା ଶୁଚ। ସମସ୍ତଙ୍କ ଧର୍ମ, ସବୁ ଧର୍ମକୁ ପରିତ୍ୟାଗ କର, କେବଳ ମୋ ପାଖକୁ ଆସ। ମୋ ସ୍ୱାମୀ, ମୋ ସ୍ତ୍ରୀ, ମୋ ମାତା, ମୋ ପିତା, ମୁଁ ଡକ୍ଟର, ମୁଁ ଇଞ୍ଜିନିୟର, ମୁଁ ମଣିଷ, ମୁଁ ଏ ଶରୀର ଭୁଲିଯା, ସବୁ ଭୁଲିଯା। ମୁଁ ମାଲିକ, ମୁଁ ଚାକର ଭୁଲିଯା। ମୁଁ ପାପୀ, ମୁଁ ପୁଣ୍ୟାତ୍ମା, ମୁଁ ବ୍ରାହ୍ମଣ, ମୁଁ କ୍ଷତ୍ରିୟ, ମୁଁ ବୈଶ୍ୟ, ମୁଁ ଶୂଦ୍ର, ମୁଁ ନାରୀ, ମୁଁ ପୁରୁଷ, ମୁଁ ବ୍ରହ୍ମଚାରୀ, ମୁଁ ସନ୍ନ୍ୟାସୀ, ମୁଁ ଗୃହସ୍ଥ, ଭୁଲିଯା। କେବଳ ମୋ ପାଖକୁ ଆସ, ମୋ ଶରଣାଗତି କର, ସବୁ ଭୁଲିଯା। ଏଇ ଗୋଟିଏ କଥା କହିବା ପାଇଁ ଟୋଟାଲ 700 ଶ୍ଲୋକ, ଆଇ ରିପିଟ୍, ଏଇ ଗୋଟିଏ କଥା କହିବା ପାଇଁ ଯେ କେବଳ ମୋ ଶରଣକୁ ଆସ, ଆଉ ସବୁ ଭୁଲିଯା। ଆପଣ କହୁଥିବେ ଯେ ସ୍କୁଲରେ ତ ଆମକୁ ଶିଖା ହେଇଛି ଯେ ମାତା ପିତାଙ୍କର ଭକ୍ତି କରନ୍ତୁ, ଦେବୀ ଦେବତାମାନଙ୍କର ବି ଭକ୍ତି କରିବା ପାଇଁ କୁହାଯାଇଛି। ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ କିଛି ନ କରିବା ଠାରୁ, ଯେମିତି କହନ୍ତି ବସିବା ଠାରୁ କାଶିବା ଭଲ, ଇଏ ସେଇଭଳିଆ କଥା। ଯେତେବେଳେ ଆମେ ସ୍କୁଲ ଯାଆନ୍ତି, ସପୋଜ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଲୋକ କିଛି କାମ ଦାମ କରୁନି, ତାକୁ ଆମେ କ'ଣ କରିବା, ତୁ ଘରେ ରହ, ଘରେ ରହିକି ପରିବାପତ୍ର କାଟ, ରୋଷେଇବାସ କରିକି ଆମକୁ ଖାଇବାକୁ ଦେ, କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଆଜ୍ଞା, କାହିଁକିନା ସେ କିଛି କରୁନି, ଖାଲି ଶୋଇକି ରହୁଛି ସେଇଥିପାଇଁ। ସେମିତି ସ୍କୁଲରେ ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁଆ ଥାଏ, ତା'ର ଆଗ୍ରହ କେଉଁ ପଟକୁ ଯିବ କିଏ ଜାଣିପାରିବ ଆଜ୍ଞା। ତେଣୁକରି ତାକୁ ସବୁ ଜ୍ଞାନ ଦିଆହୁଏ। ଫିଜିକ୍ସ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ, ଆମର ବୈଷୟିକ ଜ୍ଞାନ ଦିଆଯାଏ, ଇତିହାସ ପଢ଼ାଯାଏ, ସାହିତ୍ୟ, ଗଣିତ, ବିଜ୍ଞାନ, ସବୁ ଲିଟରେଚର, ତାକୁ ଗୀତ ଗାଇବା ବି ଶିଖାଯାଏ। ହଁ, ତାପରେ ତାକୁ ନାଚ ଅଭିନୟ ସବୁ ଶିଖାଯାଏ। ସ୍କୁଲକୁ ଆସିଲା, ସ୍କୁଲ ପରେ କଲେଜ ଗଲା, କଲେଜ ପରେ ସେ ତାପରେ ଯେଉଁ ଜିନିଷରେ ତା'ର ଅଧିକ ଆସକ୍ତି ବଢ଼ିବ, ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ବଢ଼ିବ, ସେ କାମ କରିବ ଆଜ୍ଞା, ନୁହଁ କି? ହେଇପାରେ ଅଭିନୟ କରିପାରେ ମୋ ଭଳିଆ, ହେଇପାରେ ଗୀତ ଗାଇପାରେ ମୋ ଭଳିଆ, ହେଇପାରେ ଇଞ୍ଜିନିୟର ହେଇପାରେ ମୋ ଭଳିଆ, କିମ୍ବା ହେଇପାରେ ଡକ୍ଟର ହେଇପାରେ, କିମ୍ବା ହେଇପାରେ କେଉଁଠି ବିଜନେସ୍ କରିପାରେ, ସେଇଟା ତ ପରେ ହେବ ନା। କିନ୍ତୁ ଷ୍ଟାର୍ଟିଂରୁ ସବୁ ଜିନିଷ ତାକୁ ଜ୍ଞାନ ଦିଆଯାଏ। ସେଇଭଳିଆ ଆଜ୍ଞା ଛୁଆବେଳେ ଆମକୁ ସମସ୍ତଙ୍କର ଭକ୍ତି କରିବାକୁ କୁହାହେଇଥିଲା। ସମସ୍ତଙ୍କ ଆସକ୍ତି ହିସାବରେ, ତା'ର ଗୁଣ ହିସାବରେ, 3 ପ୍ରକାର ଗୁଣ ଥାଏ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଥିଲି, ସତ, ରଜୋ, ତମ। ସେ ଗୁଣ, ସେ ଆସକ୍ତି ତା'ର ବୁଦ୍ଧି ହିସାବରେ, ପୂର୍ବଜନ୍ମର କର୍ମ ହିସାବରେ, ଭକ୍ତି ହିସାବରେ, ତା'ର ଲେଭେଲ୍ ହିସାବରେ ସେ ଯାହାକୁ ଭକ୍ତି କରିବ। ଯଦି ଜଣେ ତା'ପରେ ମାତା ପିତାଙ୍କୁ ଭକ୍ତି କରୁଛି, ସିଏ ଶ୍ରେଷ୍ଠ ନୁହଁ, କିନ୍ତୁ କାହାର ତ କରୁଛି, ଚଳିବାକୁ ପଡ଼ିବ ନା। କିଏ ଦେବୀ ଦେବତାଙ୍କର ଭକ୍ତି କରୁଛି, ଚଳିବାକୁ ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ ଶ୍ରେଷ୍ଠ କ'ଣ ଆଜ୍ଞା? ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଭକ୍ତି, ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଭକ୍ତି। ଭଗବାନ ବାରମ୍ବାର ଏଇ କଥା କହୁଛନ୍ତି, ଅର୍ଜୁନ ଆପଣ କହୁଥିବେ ସମସ୍ତେ କାହିଁ କରନ୍ତିନି ଆଜ୍ଞା, କାହିଁକି ନା ଆସକ୍ତି ସମସ୍ତଙ୍କର ନଥାଏ। ଯେମିତିକି ଆପଣଙ୍କୁ ଡାଲି ଖାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଭଲ ଲାଗେ, କାହାକୁ ନନଭେଜ୍ ଖାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହୁଏ, କାହାକୁ କିଏ ଭେଗାନ୍ ଖାଇବା ପାଇଁ, କିଏ ଜଣେ ଭେଗାନ୍ ଥିବ, ତାକୁ ନନଭେଜ୍ ବି ନୁହଁ, ଭେଜ୍ ବି ନୁହଁ, ସେ ପୁରା ପିଓର ଭେଗାନ୍। ତେଣୁକରି ସମସ୍ତଙ୍କର ଆସକ୍ତି ପୂର୍ବଜନ୍ମର ଅଭ୍ୟାସ ଯୋଗୁଁ ହେଇଛି ଆଜ୍ଞା।
ए जन्मर अभ्यास जो जमीक भगवान कहते बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान मान प्रपद्यन्ते मो पाखक अर्जुन समस्ते आसबेनि शरणागति हेबेनि अनन्य भाव में अनन्य मान कौन बुझे केवल जगन्नाथ आउ कहीं नुह केवल श्रीकृष्ण आउ कहीं नुह केवल राम आउ कहीं नुह आउ कहार भक्ति से करे से भाया बहुत जन्म ठोकर खाइला परे गोईठा खाइला परे माया द्वारा कोटिए गोटे लोक केवल मो पाखक आसब समस्ते आसबेनि आउ सी ही जानी जे वासुदेवम सर्वमिति आ सी ही ज्ञानी भगवान कहते जमीक तेणुक जो आमर महाभागवत हनुमान जी प्रभु बजरंगबाली मो बड़ भाई तांको कह कहीं मु ब्रह्मचारी तेणुक सी ब्रह्मचारी तेणुक मुझे ब्रह्मचारी तेणुक कहुई जे ज्ञान गुण सागर जदि हनुमान चालीसा आप पढ़ी शुणी ज्ञान आ गुणर सागर कहीं कहगला आज्ञा कहीं से राम किए जानते सी रामकर अनन्य भक्त अनन्य मान से जी कहारी पूजा करे केवल राम को पूजा करे केवल कृष्ण तत्व विष्णु तत्व जगन्नाथ तत्व को पूजा करे सी अनन्य न अन्य जदि आपण सोमवार दिन शिवों पाखक भी जाऊँच माँ दुर्गा को पाखक भी जाऊँच कौन देवी देवता पाखक शनिदेव पाखक भी गले आपड़ जगन्नाथ पाखक आसते जगन्नाथ के खुशी हेबे आज्ञा हाँ आशीर्वाद दे पारती कि आप अनन्य नुहति अनन्य सीए जी केवल जगन्नाथ को पूजा करे अनन्य सीए जी केवल कृष्ण को पूजा करे एक कथा को बुझंतु आपंकर जहाँ भी डाउट अच्छी मत कहे मु तार उत्तर निश्चित भाव आपको देवी गुरु कृपा जो हरि कृपा जो महाप्रभु श्री जगन्नाथ कृपा जो तेणुक बुझंतु आज्ञा माता पिता भक्ति कले मु क्लीयर कहूँ ग्यारंटी नहीं जे आपण सद्गति को प्राप्त हेबे हो पारे आपण नेक्स्ट जन्म पशु पक्षी को भी प्राप्त हो पारती योनि को प्राप्त हो पारती तेणुक माता पिता भक्ति रे बुद्धिमता नहीं कहीं देखु माता पिता जदि भक्ति भी करुँच सी कौन अनन्य भक्त सी कौन शुद्ध भक्त आज्ञा ना आप शुद्ध भक्त को गुरु हिसाब से धरतु कम से कम तांकर भक्ति करंतु आ जदि एते भक्ति करने ठीक ठाक मिलगला ताले अन्य करिया कौन दरकार क्या सीधा जगन्नाथ को धरतु आउ कौन दरकार निजे भक्त को छाड़ी सीधा भगवान को धरतु कथा सैला से मो कथा आपन को विष भाया लगी पारे कि सब सत आज्ञा आज गोटे मुसलमान को पचारतु कुरान से कहीदेव कुरान किसी श्लोक कहीदेव बाइबल गोटे ख्रीस्टियन को पचारतु से बाइबल किसी ना किसी श्लोक कहीदेव किंतु गोटे सनातनी को गीतार गोटे श्लोक कहतु आज्ञा सी कह आज्ञा हाँ गीता मुझे शुणी किंतु श्लोक कहीपर आज्ञा किसी किसी लोक को पचारे गीता कौन आज्ञा से कहे आम पड़ोसी घर झील होता ना गीता एमती भी कहते लोक आज्ञा श्रीमद् भगवत गीता महाप्रभु श्री जगन्नाथ मुख निःसृत वाणी को भी लोक जापर ना आ कौन कहीपर आम या अधिक आज्ञा आपड़ कहना गीतार गोटे श्लोक मत कहीकि बुझातु आज गीता पढ़ंतु आज्ञा मोर भी सेमती वीडियो आसूँ आप बारंबार गीतार वीडियो देखिपारे एवं तो प्रथम अध्याय चली धीरे धीरे आगे बढ़िया जय श्रीकृष्ण जय महाप्रभु श्री जगन्नाथ स्वामी।